तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ये मोर पहला व्लॉग हरे। बस बैठे हंव एदे, है ना। तो संगवारी हो, मैं हा बरदी वर्दी चराथों, मैं यादव हरों, पीताम्बर यादव नाम है मोर। तो मैं हा बस बरदी वर्दी चराथों अभी। तो बस बैठे हूँ यार, एदे बरदी वर्दी ढील ढोली के दे आप मन देख सकत हो। तो बस बैठे हूँ एदे, अउ व्लॉग शूट करत हूँ बस अइसने। अउ मोर पहली व्लॉग हरे, तो मया दुलार बनाए रखू संगवारी हो। बस ऐसी कुछ भी बनात हूँ। अउ का, बस यार मोर यही काम चलथे, डेली के रूटीन हे कि बस मैं ह सुबह से उठथों, दूध दुहे बर जाथों, दूध निकाले बर, और ओकर बाद वहाँ से आके बस ब्रश व्रश कर कुरी के चाय वाय पीथन थोड़ा घर में। फिर ओकर बाद टाइम हो जाथे भाई गरवा वरवा ढीले के, आप मन जानत हो। तो गरवा वगैरह ढील ढोली के आ हूँ, अब एदे बैठा हूँ पास। फिर थोड़ा देर के बाद चराए बर लेगबो यार, तो मैं तो आज शायद ही जा पाहूँ चराए बर। तो जे दिन मैं चराए बर जाहूँ, आप मन के बीच में लहूँ मैं हा। तो बस अभी एदे बैठे हूँ खाली पीली। मोर भाई मन से मिलहूँ आप मन हा, मोर भाई मन पास लेगत हूँ। तो संगवारी हो, अउ कोन कोन मोर यादव भाई हे, कोन कोन मतलब कोई भी कास्ट के हो, मतलब जे जे यादव हो, ते मन कमेंट कर दुहू। वीडियो बस अलवा झलवा बनात हूँ अभी। अरे, ए दे, दे, देख, गोल्लर मन ना झगड़ा खेलत हे दो झन ह। अरे यार, पूरा देख ना। ये दे देख सकथो आप मन ह, झगड़ा खेलत हे। अउ ओती हाबे, ओ दे भैंसा मन ओ पास हाबे, है ना। ये मन ह देख ना, एकर मन के चलते रथे अइसने। ए दे, दबा, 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 दबा। अरे, बहुत खतरनाक चलथे यार, एकर मन के बस अइसने चलते रथे। ओ देख भाई, मतलब ये दे बरदी हमर आहन, ये दे बरदी में, ये दे सब गरवा मन बैठे अभी, है ना, ये दे बैठे हैं। और बस यार, ये दे, है ना। अउ एक झन मोर भाई ये दे हावे, ये दे। अरे, एती आ ना रे, ये दे। ये मोर भाई हरे, ये दे। हाय कर दे। हाय। ये मोर भाई हरे, ये दे ईश्वर नाम हे एकर। अरे, रुक ना, ये दे ईश्वर नाम हे एकर। ये भी बरदी चराथे, मोर साथ में रथे। अउ आज तो मैं चरा नहीं जा पाऊँ, मैं आप मन ला पहली से बताहूँ। तो इही मन ह चरही ये दे, अउ एक झन मोर बड़े पापा के लड़का हे, ओला भी देखात हूँ। अरे आ ना, भगत हे ये दे, देख। अरे, ये दे, है ना, ये दे हावे एक झन मोर छोटे भाई, मोर बड़े पापा के लड़का, ये भी चराथे ये दे। अरे, ये मन ह पढ़ाई वगैरह, अरे हाय कर ना। हाय। पढ़ाई वगैरह छोड़ दे हे मन ह, है ना, पढ़ाई वगैरह छोड़ दे हे, कैसे करबो यार, मिडिल क्लास फैमिली के हरन हमन ह। तो चरात हन यार अलवा झलवा। अउ मोर बहनी से मिलात हूँ, ये दे भात वात ला हे, ये दे नान चुन हे, ये दे। आज स्कूल नहीं गेस ना रे? स्कूल नहीं, एती देख के बोल ना, ये दे। स्कूल नहीं गेस नहीं? नहीं गे। काबर नहीं गेस? है? का साग हे त, का साग ला हस? कढ़ी। आई, एमे बोल ना, एमे बोल ना, का साग ला हस? है? का साग ला हस हमर मन बर रे? है? कढ़ी लाने हो कते जे? हाँ, कढ़ी, कढ़ी बोलथे संगवारी हो। कोन कोन खाहू कमेंट कर दुहू नीचे। आप मन बर भी लही, है ना? ए दे झोला म हावे, ए दे का का हावे ते नहीं दिखत हे, डब्बा उब्बा हावे ए दे एमे। इम हावे कढ़ी साग बोलत हे, अउ मैं तो एकर नहीं खाऊँ, घर में जाहूँ तब खाहूँ। ए दे हमर बड़ी माँ आत हे। बड़ी माँ छेना थोपे बर आत हे। छेना थोपे बर आत हे ओहा। छेना भी गोबर ओबर बिनही, ओकर बाद छेना वेना ओकर थोपथे। तो पेरौसी धर के आत हे दे। हाय कर दे वो, हाय कर दे में। हाय कर दे ना। हाँ। तो संगवारी हो, ए पास ए दे बहुत अकन छेरी आ गे हे, वो हमरेच घर के हरे। तो हमर बड़े पापा मन के हरे भाई, हमर घर नहीं रखे न हमन ह। हमन ह बस गरवा उरवा चराथन। ओ दे हावे ओ देश कुमार, हाय कर दे रे। हाय। गोल्लर आवत हे। हाँ। ओती देखो दे। सांड भागत आत रे दादा। गोल्लर। गोल्लर भागत आत हे। हमारे गांव का है। हमर गांव के हरे। अउ हमर एदे पोखू भाई घलो खड़े हे। पोखू भाई रे। पोखू भाई हाय कर दे। हाँ। Hi guys. केती लेगत त जी आज जी? आज नंदिया साइड जाएगा। नदिया साइड जात हो। बने मिलथे नहीं चारा वारा? हाँ। छेरी वेरी मन बर? हाँ। त खाना वाना खास कि नहीं खाए? खा डाले। का साग हे? कढ़ी हरे। कढ़ी, अच्छा तू कढ़ी खास जी? हाँ। अउ ते पोखू? कढ़ी। अरे का बात है, सबके सब कढ़ी खाए भैया। हमर घर का साग रांधे ते? हाँ, फूलगोभी खान ना। हाँ, ए देख सकथो संगवारी हो, एदे छेरी मन चरत हे, छेरी पठरू मन ह। एदे बस मोर बड़े पापा के लड़का हरे मन ह, एदे। ए हरे मोर भाई, एदे, ए मोर भाई हरे। अउ ए मन बड़े पापा के लड़का एदे, अउ एदे नोनी एदे हमर बहनी ए, हाँ, भात अमरा ला हे। अउ एदे ए मन खड़े हे, एदे पोखराज भाई। हाँ। शर्मात हे यार ए मन ह, आज पहली शूट करत हों त। संगवारी हो, काली हरे रविवार, अउ काली हमर गांव के मड़ई होवत हे, तो सब्बो झन आहू भाई, मैं पीला। काली मस्त, अब हमर गांव में आसपास में अउ नहीं होए, हमरे गांव में पहली होत हे मड़ई वड़ई। हमर गांव हरे भाई कुरुद पांडुका। एदे हवे पोखू भाई खड़े। कैसे पोखू भाई, काली मड़ई हरे नहीं हमर गांव के? हाँ। हमर गांव के मड़ई हे भाई, आहू सब झन। हाँ, सबो सबो झन गाड़ा गाड़ा। घुमाही भाई, ये पैसा वाला आदमी है। वाह। सबो झन ला खवाही गुपचुप गुपचुप, ये घुमाही, नहीं घुमात जी? घुमाएंगे। हाँ, तो सबो झन ला घुमाही भैया। अरे दे, हमर बड़े बाबू घलोक आगे हे, दे देख, उमरी उमरी पहिन के। ये दे, ये दे बड़े बाबू हा। जयराम। कतना मस्त दिखत हे। जयराम का देगा? जयराम। हाँ, देख। ए खुमरी पहिनथस त कैसे लागथे? है, घाम वाम नहीं लागत होही ना गा? हाँ, देख। ए हरे हमर बड़े बाबू, ए भी, ए दे छेरी मेरी, ए दे चराथे ना, उकरो हरे मन चरात रथे, ए दे। एकरे मन साथ में रथे भाई मन ह। बढ़िया दिखत हे, ए दे मस्त, मस्त लगत हे खुमरी पहिने, देख। ए हरे हमर पोशाक, लेकिन संगवारी हो, काली मैं ह बना के अउ व्लॉग बना के कोशिश करहूँ काली, काबर मड़ई वड़ई घूमना है तो थोड़ा तो नाइट वगैरह हो जाही त नहीं बना पाऊँ, लेकिन कोशिश करहूँ बना के। तो जल्द मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तो सपोर्ट करू संगवारी हो। वीडियो आप मन ला कैसे लगिस नीचे कमेंट जरूर कर दू, अउ हमर वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल सब्सक्राइब नहीं करो तो चैनल ला सब्सक्राइब बिल्कुल करू। तो मिलबो नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।